खीचड़ो जीम र हिनाणा पड़ा कर न खांगो सापो बांध रे मूछियां रे ताण देन वठे चारू निकलिया, चारू भाई गांव रे हामा। अरे सा। तो वे चौधरी काई करे चारू भाई? अरे। आपरे बढ़िया खाणो जीम। ओहो। अच्छी तरह। अरे। एन ओ खांगो सापो बांध। अरे। ओ मूछियां रे ताण ठोक। दोनों पाड़े। दोनों पाड़े न चारू भाई चौधरी पंचायती करने जावे। अरे सा। गांव हामा निकल जावे। ओहो। तो बढ़िया आपरे प्रेम भाई ज्ञानी कोई आदमी है नी। अरे सा। जका कने बैठे। अरे। क्योंकि ज्ञान लेवे। ज्ञान लेणो बेने तो। पंचायती करे। बढ़िया पंच बननो बेने। पंच बनगा, बढ़िया पंच बनगा ठरकाला। अरे सा। तो बेने काई शाम रा आवे जण बे पत्नियां है जको अतीतो साग बतीसो भोजन है, गंवा रा पतला पतला फलका जिमावे। काई बात करो। हेर कोई एड़ो बेड़ो बेने खाणो ही पसंद कोन आवे। अरे सा, क्यों पंच आदमी है? पंच आदमियां। अरे। हेर घर मायने कोई चीज री कमी कोनी। बाप धायोड़ा। बाप धायोड़ा आगो दिया ही पाछो पड़े। अरे सा। जण बे पछे दुख केण वास्ते देखे। छलाइयां करनी बेने। बे तो अधर छलाइयां करे। अरे सा। तो एक दिन काई बे चारू भाइयां री बींदणियां है नी। अरे। बे कियो ये मोटोड़ी कियो ये देवराणियां ने कियो अपणो घर यूं कीकर चाली? हाँ, खाली फरका फरका हूँ। थारा जेठ ही है नी फिरे, मारा देवर जको बे है नी फिरे। बेटा पंचायतियां करता। पंचायतियां करे ना, आज एक हूँ दूजा, दूजा हूँ तीजा, लारे औलाद। रिपियो लाई देवे कोनी। ए काई खाई। अरे सा। कमाई करिया बिना रिपियो कठूं लाई देवे। हाँ, हीदोड़ा तो अच्छा अच्छा निट जावे। हीदा तो काई गए पड़िया पड़िया माचा रा निवाण है नी, बे ही निट जावे। अरे मोटा मोटा समुंदर है नी, बे में नेट आ जावे। अरे, अरे सा, वाह संता वाह। वाह, बे बींदणी कियो आपा नी केवां, अरे। फेर हऊजी ने बात करां के। हाँ, आपा के नी सकां चौधरी पंच है। पंच है। अरे सा। आपा के नी सकां पंचां ने, चौधरियां ने। अरे, अरे। तो बे हऊजी ने चारू बींदणियां जाइन कियो के हऊजी। हाँ सा। के हाँ, आज जको थाने मैं बात केवां माने ते चारू देव जेठाणियां मन री के। घणा दिन रहेगा कहता कहता पण कहीजो कोनी। कहीजो माने छाती नी पड़ी के। अरे सा। तो कियो हऊजी कियो हुणाओ बेटा काई बात केवो के। हाँ, थाणा ही लाडला बिगाड़ियोड़ा। हाँ तो बींदणियां कियो के हऊजी थाणा लाडला है जको ए सुबह निकले पंचायती में। अरे सा। और शाम रा ने ऊनो भोजन। अरे। और सुबह नहाय धोय ने कपड़ा हेजू नेकर जावे, मैं कपड़ा धोवां एणा, एन एणा खाणा बणावां, मैं तो एणी चाकरी में लागोड़ी रेवां के। अरे सा, जण खाली उकी पंचायतियां करे। हाँ, जण यूं अपने के काम कीकर चाली। अरे। एकादो भाई गाइटा पंचायती करे तो की कोने, तो चारू भाई पंचायती करे। हाँ, चारू ही पंच के। चारू ही पंच के। बताऊं बता। हाँ। तो जण बा माँ कियो। अरे। माँ सा कियो, ए बींदणियां, मैं तो कदी मार बेटा ने के ओड़ो ही कोन दियो। हाँ, अब कीकर देऊं? अब मैं बेने कीकर केऊं बेटा, थे धंधो करो। अरे सा। तो बींदणियां ने कियो तो एक उपाय है। हाँ, उपाय करो तो कई तो दिमाग लागे। दिमाग लागे और बेने मतलब मैं पाछो ओड़ो दे सकूं, पण मैं डायरेक्ट बेने नी कह सकूं के बेटा थे धंधा माथे जाओ। लाडी का आगे। लाड का आन मतलब कियो मैं कदी काम बेने भूले ही कोनी के। कदी मुसीबत आई कोनी। आई कोनी। अरे। जण कियो के काई मासा बताओ, जण कियो के चारू बींदणियां ने हऊजी कियो के थे आज कूटो के खीचड़ो। अरे। खीचड़ो कूटन बड़ी अच्छी तरह थे खीचड़ो बणाओ। अरे। हेर थाणा पतियां ने चारां ने शाम रा आज के खीचड़ो जिमावणो के। अरे सा, तो आपे हमज आई। आपे हमजी भाई, आज थे पतला पतला फलका, हेर ओ गोभी री न हरी सब्जी है, मती बणाईज्यो। अरे। हेर आज थे खीचड़ो और ओ गाय रो घी पुर दीज्यो, हेन आज खीचड़ो चारू भायां जिमाईज्यो के। अरे सा। वा बींदणियां जको शाम रा बड़ी अच्छी तरह खीचड़ो कूट, खीचड़ो बणाए। अरे। हेर बे आया चारू भाई तो बे थाल रे मायने खीचड़ो पुर दियो, बे चारू भाई भेळो ही जीमे खाणो। अरे सा। तो चारू भाई अच्छी तरह बढ़िया बे खीचड़ो जीम लियो। ओहो। जीम चलू कर जाइन मासा ने कियो के आज मासा के हाँ। फर्क कीकर है? खाणा में आज फर्क कीकर है? अरे सा। कियो बेटा थाने कदी कियो तो कोनी। पण आज बेटा आज के मैं थाने खीचड़ो आयो जण मैं था पूछ लियो जण मैं थाने आज बात बताऊं के। कह दूं थाने। थाने मैं ही कह दूं के मारी मन री ते ही कह दी जणे। अरे सा। कियो केवो मासा? के बेटा थे कमाओ ही कोनी। ए बींदणी है जको मने केवे। मने ठोसा देवे। मने ठोसा देवे के थाणा लाडला है जको पंचायतियां करने जावे रे, काई हमारे औलाद खाई के लारे। अरे सा। ए रे हीदा तो के माचा रा निवाण बे ही निट जा ने समुंदर भरियाड़ा पड़िया रे पाणी रा बे ही निट जावे के। अरे, चल बेटा थोड़ा घणा के थे कमावणा हीको। अरे सा। जण बे बेटा कियो माँ ने। कियो माँ, थारे म्हां बेटा कोनी हा। हीरा हां के परखिया कोनी। म्हे हीरा हां तो हीरा री के तू माँ पारख कोनी करी के। अरे सा। बे कांई के नी, कांकरा रे भेळा हीरा रड़बड़ाट है नी, तो बे मतलब निंगे कोनी आवे, म्हे थारे के हीरा हां के। हीरा हां सा, अरे सा, अरे, मोती हां के अनमोल। मोती अर अनमोल रा हीरा हां माँ, तू म्हाणी पारख कोनी करी के। हाल म्हे पंचायती करां, पण म्हे पंचायती के ज्ञान री करां। भली करां के। भली करां, म्हे एड़ा बेड़ा री संग में कोनी बैठां, कोई भाई नशा करे, कोई भाई गलत रस्ते जावे। म्हे बों रस्ते कोनी जावां के, म्हे बढ़िया पंचायती करां, पण म्हे ज्ञान री पंचायती करां के। बीं रात रो मानो जलम ही कोनी। जलम ही कोनी, तू माँ हीरा हां माँ थारे के। हाँ, परखी कोनी माँ। परखिया कोनी। तो बे सुबह भाई रे बेटा ने वास्ते नाश्तो अलग बणावे। रोज पकोड़ा ने मिर्ची बड़ा। मिर्ची बड़ा और पकोड़ा और कचौरियां अनोखा अनोखा भले पोया और चावल म्हाने अलग अलग तरीका रो सुबह नाश्तो। अरे। तो बण दिन कांई के हाऊजी बींदणियां ने कियो के दही पड़ियो है, ओ खीचड़ो बच्योड़ो जो सुबह थाणे पत्यां ने के नाश्तो कराई दीजियो के। टेको जो पूरा पूरा लग गया। ठा पड़ जी है नहीं के। अरे सा। कमाई ने कीकर खावणो रे के। अरे सा। वा बे पति है जको सुबह बैठा भाई नाश्ता रे वास्ते चारूं भाई। अरे। के भाई बींदणियां ने कियो ने नाणा पड़ा कर लिया, पंचायती में भी रे उनाला भाई नाश्तो आऊं दो। अरे। तो थाळ शाम रो ठंडो खीचड़ो बे जाण रो बतो बणायो जो। हाँ, के सुबह घालणो है। सुबह ने पंचां ने नाश्तो करावणो है के। अरे। अब वो खीचड़ो पुर दियो, माथे घाल दियो दही गाय रो। अरे। अर बे चारूं भाइयां ने नाश्तो पुर दियो। अरे। अबे चारूं भाइयां अच्छी तरह खीचड़ो जीम लियो, ठंडो खीचड़ो और दही मिल जावे जण कांई चाहिजे के चार चांद लाग जावे। अरे सा, पण बे मन में हमजगा। पण मन में तो हमजिया, पण खीचड़ो बे अच्छी तरह चारूं भाई जीम लियो। भोंक लियो। खीचड़ो जीम रे नाणा पड़ा कर ने खांगो सापो बांध रे मूछियां रा ताण देन बठे चारूं निकलिया चारूं भाई गांव रे हामा। हाँ, तो चाल लीलण। चाल म्हारी लीलण के। अब चारूं भाई निकलिया तो कांई के बे आपरे मन में हमजगा चारूं भाई। हाँ, के भाई कर बताणो पड़ी। हाँ, के अबे आपां हीरा नी तो हीरा री पारख मतलब माँ सा ने बतावणी है के। देणी पड़ी के। तो के अबे आपां चारूं भाई पंचायती अबे आपां छोड़ो, अर आपां ने भाई मतलब कमाई करने हालणो है के। अरे। और चारूं भाई घर के गया कोनी भाई, म्हे शाम रा पाछा आवांला कोनी। अरे। अर बठूं बे निकल गा। अरे। अठूं घरूं तो निकलिया भाई मतलब पंचायती में जावे। हाँ। अबे बे शाम री टाइम पाछा आया कोनी। अरे। तो बे चारूं बींदणियां माँ इंतजार करे भाई, दिन बधगो, रात पड़न ढूकी, आया ही कोनी। पंच आया कोनी के? पंच आज आया कोनी, इधर तो टप देणी अजा दिन बधता ही। अरे। अर आज हाल आया कोनी के। बात कांई है के? तो बे पाछी हेरा फेरी कर चारूं हाऊ बाई के कठे जाए के बेन कुण टुकड़ो घाल के पंचायती में गया रही जो के एक आधी रात कठी रुकगा रही के। हाँ, पण माँ ने ध्यान हो के बे हीरा है। बे हीरा है, पारख ही भाई, मतलब बेन पारख करन बे मतलब दाम लाग, पण तो बे बींदणियां मन में यूं ही केवे। अरे। के बे आज एक दो दिन कठी पंचायती में गियोड़ा है के। अरे, अरे। अबे बे चारूं भाई निकल गा भाई दूजा देश में। अरे सा। देश विदेश में निकल गा आगा। अरे सा, सुणता जाजो देखजो थे हीरा री पारख। हीरा री पारख की करे। अरे। आ चारूं भाई निकले तो आगे गया तो नगरी रे मांयने कांई के एक राजा रो कंवर मिलियो बेन। अरे। राजा रो कंवर मिलियो जण भाई कांई के नी के पेला आळा थे नी कोई चॉइस करता आदमी री। हाँ, के भाई मोह करता और चॉइस करता आदमी कठूं आयो है, की उण है, किया गांव रो है। पूरी मतलब बीं री पारख करता। अरे। अबार आळा तो कांई के नी कन्ना कर निकले तो कोई छेड़े और कोई बतलावे के कोई रे ही फिरतो रही के। हाँ, जैसे अपना वीडियो डाल दियो। लोग के कठूं आई गो वीडियो। के वा? वो राजा रो कंवर पूछ्यो, भाई कुण कांई हो थे? अरे सा। जण बे चारूं भाई कियो के भाई म्हे फलाणा फलाणा गांव रा हां। फलाणा फलाणा गांव रा चौधरी हां। चौधरी हां, अर म्हे हां चारूं भाई जो म्हे खावण कमावण री तसल्ली में आयोड़ा हां के भाई। अरे सा। तो पछे वो कंवर कियो भाई के राजा साहब कने हालो। गढ़ में हालो। गढ़ में हालो के भाई राजा साहब कठी थाने भाई धंधो बताए तो के। अरे सा। वा बठूं राजा साहब कने लेन गयो, राजा साहब रो कंवर। अरे। और राजा साहब कने भाई आपरे कमरा में बैठा अच्छी तरह महलां में गया। खातिरदारी। चौधरियां री बढ़िया खातिरदारी करी, चाय आय पाई और खाणो आणो जिमायो। अरे। पछे बे राजा साहब कियो भाई के थे कांई धंधो कर सको के? हाँ भाई, थाने कोई बताऊं तो। तो थाने मैं बताऊं भाई, थे कांई काम कर सको चारूं भाई? अरे। जण बे चारूं भाई कियो भाई म्हे काम कीं नी कर सकां, म्हे मतलब पारखू हां के। पारखू हां के हर चीज रा। हर चीज रा के म्हे चारूं भाई पारखू हां। अरे सा, थाणी जान बचा सकां के। कोई चीज में म्हे पारख करन थाने म्हे बता सकां के। अरे सा, मशीन रो काम कोनी के। हाँ। तो पेलाड़ मोटोड़ो भाई हो जका ने पूछ्यो जण बो कियो के मैं जको के राजा साहब, थे खाणो कैसो ही बणाई देवो और खाणा रे मांयने कसूर रहे नी। कोई चूक रही तो बताई। चूक रही तो कियो मैं बताई देऊं। अरे सा। कियो पगार वेणी लाख लाख, चारूं भाइयां री 4 लाख पगार। महीना रो लाख रुपयो लेवा लागे एक एक जणो। एक एक जणो मतलब बेण बतावणा रो लाख रुपयो पगार। अरे। पण खाणा में कियो नुक्स रही तो मैं जरूर बताई देवां। अरे। कियो ठीक है। दूजोड़ा ने पूछ्यो, जण दूजोड़ो कियो के भाई राजा साहब, ओ थाणे बिस्तर है, तो ई बिस्तर मांयने कांई नुक्स रही? हाँ, कपड़ा में कोई चूक रही तो। हाँ, ई बिस्तर में भाई रूम में रो, चाहे कपड़ा में रो, तो नुक्स रही तो मैं थाने के बताई देऊं। अरे सा। वाह, दूजोड़ो फिरी, फिरी लाख रुपयो पगार। अरे। अब तीजोड़ा ने पूछ्यो, कियो भाई थे केणा पारकू हो? हाँ। कियो मैं हां के राजा साहब घोड़ा रा पारकू के। हाँ, इन राजा रजवाड़ा घोड़ा ही रहता घणा। घोड़ा ही रहता, कियो मैं तो आण घोड़ा री सेवा करूं, घोड़ा ने पाणी पाऊं, चारो नेकूं। अरे। और घोड़ा रे मांयने कोई नुक्स रहे नी, तो मैं थाने के बताई देऊं। अरे। कियो ठीक है, तीजोड़ा ने लाख रुपयो पगार। अरे। अब वी चौथोड़ा भाई री बारी आई, कियो थे? हाँ, थे केणा हो? थे केणा पारकू हो? अरे सा। कियो राजा साहब, मैं नी पारकू हां, कोई लड़ियोड़ा झगड़ियोड़ा रे नी। अरे सा। जकां ने मतलब मैं राजीपो कराई दूं। कराई दूं के मैं? 1 मिनट में राजीपो कराई दूं के। थाने राणी सा अगर कदी रूठ गा रूठ करे तो भाई याद कर लीजियो के मने। राजा साहब कियो ओ ही फायदो ही है। कियो ठीक है भाई, इने लाख रुपयो। चारूं भाई फ्री। तो बे राजा साहब ने चारूं भाइयां ने कियो। अरे सा। के भाई थे इर मांयने पारकू बराबर नी बताई बात, फेल रगा, तो थाने 4 लाख रा मैं पाछा के 8 लाख लेऊंला। हाँ, डबल ले लूंला के। डबल लेऊंला। अबे वो पहले बहुत शुरुआत करी खाणा री। अरे। तो खाणो जको राजा साहब ऑर्डर दे दियो, कियो साई ऐसो और ऐसो खाणो बणनो अपणे महलां रे मांयने। पांचू पकवान बणाओ। पांचू भगवान ने हातू भगवान। अरे सा। अतीतो साग बतीसो भोजन, के कोई खाणा में कमी नी आणी चाहिए। अरे। नुक्स आई कोनी तो बताई कठूं के। बताई कठूं। अबे सा, ए थाल सजाया ने खाणो बणायो राजा साहब रे महल रे मांयने, किंदो आया सा बारला मोटा मोटा। अरे सा। खाणो बणाए ने बेने खाणो पुरियो। अरे। खाणो पुरियो तो अच्छी तरह खाणो जीम लियो। अरे सा। हेंग जणा राजा साहब रे बे चारूं भाई ने जो कोई हाली बालदिया जको सब। अरे। अब वे राजा साहब कियो भाई बताओ खाणा रे मांयने। कांई कोई चूक है के? कांई की कमी आई कांई? अरे। जण बो भाई कियो। अरे सा। के राजा साहब, खाणा में आणंद ही आणंद हो के। अरे। कोई नुक्स नी है, एक चीज री कमी है। हाँ, एक कमी है। एक चीज री के कमी है, इस खाणा रे मांयने सुगंध आवे मरियोड़ा मुर्दा री के। अरे सा। के है? के है कांई के मांयने खाणा में सुगंध आवे मरियोड़ा मुर्दा री के। चपाती में के भाई। हाँ, एक भले थाणो पांचू भगवान ही बढ़िया है, पण इर मांयने सुगंध आवे आ के थे मतलब गऊं कठूं लाया, कठूं पिसाया, जठे किसान जाय पतो कर लो। पतो कर लो के थे। अरे सा। के राजा साहब कियो मैं तो इतना साल रिया जीमां और एक धणी कनूं मैं किसान कनूं लेर आवां। हाँ। हेर मतलब एक खेत रा, हेर वो खुद किसानी करे और खुद बावे, कोई अनूं एड़े बेड़े मैं गऊं ही नी लावां के। अरे। कियो नी राजा साहब, आप है जको पूछ लीजो बीने, पतो कर लो के। अरे। अब राजा साहब बी किसान ने बुलायो। हाँ, राजा साहब ने कदी जक पड़ी। राजा साहब ने कदी जक पड़े। अरे। मेलां में बुलायो बठे ईज। बुलाए किसान ने पूछ्यो। कि कांई बात है भाई? के भाई किसान है जको हाची हाची बात बताई के। अरे सा। के पूछो राजा साहब, हाची बात रही तो हाची बतावां मैं तो के। अरे सा। झूठ क्यों बोलूं के? अरे, अरे। के थाणे कन्नू मैं गऊं, चावल, हर चीज लेन आऊं। हाँ, इतना साल रहेगा। इतना साल रहेगा। अरे। हे, इन महीने के सुगंध मरियोड़ा के मुर्दा री आवे के। कीकर आवे? कीकर आवे, हाची हाची बात बता के। अरे सा। तो वो किसान कियो के आ बात के सही है, कान पकड़ियो। अरे। के हाँ, और हाची बात है राजा साहब, मैं झूठ नी बोलूं के। अरे। के मारे है नी खेत है नी, जकां कने एक शमशान के। अरे। जण बठे शमशान रे मांयनो हवा चले जण बा आवे है, बानी उड़न और मरियोड़ा मुर्दा रे बाळे जण सुगंध आवे खेत रे मांयने। अरे सा। जण दूजोड़ा ने तो के बीघा रो कुंटल 1.5 कुंटल नीमजे न मारे तो बीघा रो 10 कुंटल नीमजे धान के। अरे सा। धान घणो ही नीमजे के। अरे। पण सुगंध तो आवती रही के। ई बात रो तो के मैं ही हाँ, पक्को कोनी। पक्को कोनी कहूँ के मैं। बात सही है, सही बात है क्या? हाँ, यही जैसा। वा बा बात है वो। जीत गो सरस। जीत गो। अरे। अब वो चौधरी ने लाख रुपयो दे दियो, पकड़ाई दियो राजा साहब। के ले भाई। कियो ले भाई, थने तू तो आर पार को है, तू तो फ्री। अबे बिने पूछ्यो बिने बिस्तर आला दूजोड़ा भाई। 2 नंबर आला। 2 नंबर आला। अरे। बिस्तरा में शाम रा बिस्तर कर दिया, बढ़िया अच्छी तरह हुईगा, सुबह उठ्या। अरे। तो राजा साहब कियो भाई बता। काई कसूर है? काई कसूर है, म्हारा बिस्तर मांयने की कमी है जको? अरे। जण वो दूजोड़ो भाई कियो राजा साहब, गिदरा कियो घणा ही बढ़िया। फूटा घणा ही, घणी नींद आई। घणी नींद आई के रात रा थाल फेरण री जरूरत कोनी के, इतना कंवळा गिदरा हा के। अरे। पण एक चीज री के हाँ, कमी है। कमी है। अरे। कियो काई है, बताओ तो सरी। मने ठा तो पड़े। मने ठा पड़े, मैं तो इतना साल रिया, घणो ही राजो हूँ, अदगो अदगा गिदरा मंगाऊं, अरे। पण मने ठा कोनी पड़े के। अरे। जण कियो राजा साहब, ईरे मांयने रुई है नी, अरे। गिदरा में, जकां मांयने रुई रे मांयने के खिरगोशियां री बाळां री सुगंध आवे मने के। अरे राजा साहब खुद है। राजा साहब हक्के बक्के रेगा, कियो खिरगोशियां रा बाळ। रुई रे मांयने बो कठूं आएगो। बो कठूं आएगो और थने कठूं के सुगंध आएगी के। अरे। कियो राजा साहब, जठूं थे रजाइयां भराई नी, जी किसान ने जायर पूछ लो। अरे। हाची बात नी रह जावे नी, तो भाई डबल थाने मैं म्हारे कनूं ले लीजो। अरे। अब राजा साहब ने जक पड़े। हाथों हाथ बुलायो। राजा साहब हाथों हाथ बुलायो बी किसान ने। अरे। जब किसान आयो, किसान ने पूछ्यो, कियो भाई बता, मैं थारे कनूं रजाइयां परमानेंट भरूं। अरे सा। हेर आ बात कीकर रह सके? हाँ, थारा खेत रो ज कुपाव है के? थारा खेत रो ज कुपाव और थारे कनूं ज मैं रजाइयां भरावां जितवारी, थारे कनूं ज कुपाव से रू लेवां के। अरे सा। जण वो किसान कियो, कियो राजा साहब, हाँ और हाची बात है के। लाख रुपया री बात है क्या? लाख रुपयो देणो ही पड़े थाने, लाख रुपया री बात है के। म्हारे खेत रे मांयने काई के खिरगोशो मैं रू चुगां। अरे। जण बी टेम रे काई कोई कुत्ता मिन्या लारे झपटिया, जण वो खिरगोशो आयर म्हाण कन ऊबगो, जण मैं बिने बचायो। बचायो जीवड़ा ने। अरे सा। एर बे पछे खिरगोशो और खिरगोशी आ जको दोनां ने बचायर म्हारे घरे लिया मैं तो। अरे सा। थोड़ा दिन पिंजरा में राख्या पछे म्हाणे बे मतलब पालतू आ। 30-40 रेगा। जको 30-40 रेगा ने बे रू रे मांयने रमता और खेले और कूदे और बठी के बे रमे। अरे। क्यों बे तो म्हाणे पालतू है, म्हारे तो बे टाबरां जैड़ा है के। अरे सा। म्हाणो बेण माथे जीव पड़गो, बेणो म्हाण माथे जीव पड़गो। राजा साहब कियो बड़े लाख। अरे राजा साहब कियो रे भाई गियो लाख रुपयो और। अरे सा। के भाई दूजोड़ा ने कियो ले भाई पकड़ थारा लाख रुपयो। वाकई में पारकू है भाई। वाकई में के दो तो थे पारकू पक्का ही निकलगा। कि अब तीजोड़ा कन पाछा वसूल कर ले हो के? के तीजोड़ा ने कनो तो डबल ना तिबल पाछा हगळा ही कर ले हो वसूल के। अरे, अरे। अब तीजोड़ा ने पूछ्यो बीने घोड़ा आळा ने। अरे। कियो भाई तू बता, घोड़ा ने चरावे, आज महीनो 1.5 महीनो रियो और पाणी आणी पावे, और अब घोड़ा में काई कसूर है भाई बता। हाँ, घोड़ा है, लंगड़ा है, काई है? काई है के? अरे। के वो भाई कियो राजा साहब, कोई थाणे घोड़ा में कोई कसूर, कोई कमी नी है के। फूटरो फूटरा है। फूटरो फूटरा, इदगो इदगा के। अरे। एन कोई घोड़ा लंगड़ा नी है के। अरे, अरे। के जण काई कमी है? के एक कमी है। अरे। के एक कमी है काई, बता तो सरी। हाँ। कियो थाणे वो फलाणो घोड़ो नी, जको मां रो के जलमिया हातरी दूध कोनी पियोड़ो के। हाँ, के बीरो ऊपरलो दूध पियोड़ो। ऊपरला दूध वो पाळन मोटो करियोड़ो है के। अरे सके राजा। के राजा साहब कियो रे भाई, बातड़ी तो कियो उल्टे नाके जावे के। हाँ, मैं तने काई ठा पड़ी को दूध कोनी पियोड़ो मां रो। हाँ, के थने कीकर ठा पड़ी गयो? मैं इतना साल रिया लेर आयो बच्चे री बिच्ची और थे जको तू के दूध कोनी पियोड़ो के। अरे, अरे। कियो राजा साहब, ईरे मांयने एक लाख की झूठी बात रह जावे नी तो मैं थाने डबल देऊं है, पत्तो कर लो जका कनूं थे बचेरियो लायो जका कनूं के। अरे। अब राजा साहब है जको बिने बुलायो घोड़ा आळा बचेरिया ना कनूं मोल लियो जका ने। धणी ने। धणी ने। अरे सा। बुलाइन जक पड़े राजा साहब ने, जावे लाख, 2 लाख ने ई। अरे, अरे। तो राजा साहब बुलायो बिने पूछ्यो के भाई, ओ घोड़ो दियो मने तू, ओ घोड़ो ईरी मां रो के जन्या पछे दूध नी पियोड़ो है? के बो कियो के राजा साहब, आ तो बात हाव और हाची है के, एक पॉइंट ही झूठी कोनी है। अरे सा। ओ घोड़ो के जलमियो ईरी मां रे पाखा बार पड़ियो ने ईरी मां मर गई। खत्म रगी के। खत्म रगी के। अरे सा। जण मैं इने ऊपरला दूध हूं के मोटो करियो के। अरे सा। अब राजा साहब बीने तीजोड़ा ने लाख रुपयो देने एक पाड़ बिठाड़ियो। अब वो एक भाई लार बच्यो छोतड़ो। अरे सा, के ईरे कनूं वसूल कर। के ईरे कनूं तो वसूल कर लेवां, इण कने तो रुपयो को छोड़ां, क्योंकि वो तो रिसाणो मनावे। हाँ। रिसाणो के, तू करियोड़ी ज रेजे, मनीजे मती के मारूं। हाँ, बीरो कोल भी मनावणा। हाँ, मनावणा रो। अरे सा। के मादो ने ही की जान सच कीकर कीकर रही के भाई, मतलब है, मनावणा रो कोल हो। अरे। तो अब राजा साहब राणी ने कह दियो कि तू महलां में रिसाणो कर बैठ जा। तो तू की रह जावे नी, तो तू मारूं के मनीजे मती, ए चौधरी है नी, ए चौधरी कनूं के 4 लाख रा 8 लाख मने पाछा लेणा है के। अबे भी राणी ने बिठाण दी, रिसाणो कराय ऊपर महलां में। राणी के राजा साहब कुछ भी हो जावे, मैं नी मानीजूं। नी मानूं के, मैं इतनी भोली थोड़ी हूँ जो अपणो घर गमाऊं के। अरे सा। वाह, राजा साहब बैठा नीचे होको भर लियो। अरे। अर हुलपा खांचे, राड़ पाड़, दुनिया घणी आवे। राजा साहब कने तो कांई भाई, आ जनता रो पार है। कोनी, कोनी। हाली है, बालदी है, हरेक ही मानखो आतो जातो ही रेवे। अरे सा। अब वो भाई छोटोड़ो उपाय करी। अरे सा, क्यों की करनो कीं न कीं तो के उपाय करनी पड़ी, राणी ने मनावणी तो पड़ी आपां ने। राजा साहब ही कहा थी। राजा साहब रे राणी रेगी एक बात। अरे सा। अब वो कांई करियो, वो छोटोड़ो भाई नारेळ लायो। अरे सा, होना रो घड़ा है। नारेळ लाइन चांदी में मंडायो। चांदी मंडायो, अरे। नारेळ चांदी में मंडाई। अरे सा। अर धोळो लाया, मतलब पेपर। अरे सा। हवा टाइप रो। हाँ, कोई जण हवो ही आयो राजा। हवो ही आयो राजा साहब रे के। अरे सा। अर बीने मोळी लायो, मोळी मांयने भी धोळा पेपर ने, अरे। अर वो चांदी रो नारेळ, अरे। बेने भेळा पलेट दिया। ओहो। अर ओ इतो मोटो थाळ सजायोड़ो। अरे, पूरो पूरो प्लान बनायो। हाँ, पूरो पूरो प्लान कांई बनायो चौधरी जको थे देखो, हुणो तो सरी अबार। अरे सा। वाह, थाळ ले लियो हाथ रे मांयने, ओहो। चारूं भाई बेवे धके धके, अरे। अर ए कर लियो डीजे बुकिंग। अरे थारी। अबे भी डीजे रा धमीड़ा उठे जणे भाई, डीजे बाजे जणे हर कोई ऊंचा हाथ करे नाचे। अरे। या भाई मतलब जान बण गई नाचता नाचता। अरे सा। अबे भी राजा साहब रे गढ़ रे हामा आवे। अरे। राजा साहब रे बे तीन भाई, एक भाई तो राणी कन बठी ऊभो ऊंचो महलां में। अरे सा। हेन बे तीन भाई थाळ लियोड़ा आवे। अरे। हेन लारे नाचे, डीजे बाजे, धमचोर उड़े ने मतलब गिरद उड़े। कोई जाणे बरात आवे राजा। बरात आवे जाणे। अरे। अब बा राणी दौड़ी दौड़ी मुंडो काढ़ियो भाई, डीजे बाजे जाणे हर कोई मुंडो काढ़े देखां। आज म्हारी हवेली में डीजे कीकर बाजे? के भाई आज कीरे कांई कोई ब्याव है, कोई बंदोली है, कांई है के? अरे सा। तब बा राणी पूछ्यो, अनु देख, अन कियो आज ओ ढोल डीजे कीरे बाजे है? अरे सा। के वो दूजोड़ो भाई कियो, कीरे कांई बाजे राणी जी, थे तो बैठा अठे रिसाणो करियोड़ा। हाँ। अर बदो थाळ रे मांयने आवे, राजा साहब रे के हवो। अरे थारी। ओ चांदी रो नारेळ देखो पलका करे। राजा साहब ब्याव करे। राजा साहब तो दूजो ब्याव करे न थाने अठे बिठाण दिया के रिसाणो कराइन। हाँ, के थे कटी। अच्छा भोळा रिया रे के थे। अरे सा। अब बा राणी की नाटी, एक पगतियो टाकी हाथे। म्हारे रहता कीकर परणीजिया? चार पगतिया हाथे ही डाकी, क्यों बिने रिसाणो करोड़ी बैठी जण बा म्हाने रहता तो काम गया है। हाँ, अब चार चार पगतिया हाथे ही डाकी नीचे आई सा राजा साहब कने। राजा साहब बैठा चित्र हुलपो खांचे। अरे। के कियो रे राजा साहब, कियो हाँ, तू क्या नीचे आई है? कियो थे जको दूजो ब्याव करो। हाँ। तो आपां कदी लड़ाई करी के? हाँ। आपां एक लाख ही राजा साहब, मैं थाणो रिसाणो थोड़ी करूं के। हाँ। अब राणी रे फिट रह गई भाई, मने रिसाणो जकूज करायो और ए ब्याव दूजो करण दूंगा। हाँ, जणी ठा कोनी पड़ेगा। ठा कोनी पड़ेगा मने। अरे सा। रियाणो करियोड़ो रे, जण बा राणी कियो राज बोल की जाए फटाफट। हाँ। कियो राजा साहब, थाणो मैं कदी रियाणो कोनी करूं, एक लाख ही के। हाँ। ए बात झूठी है क्या? तो बात उठी चटू के। हाँ। थे जो दूजो ब्याव करण दूंगा। अरे। के कठे? के बदबो नारेळ आवे के चांदी रो हवो के। एन वो डीजे आवे ने नाचता जाइया और बराती थाणी तो के मतलब हवो आई गो के। अरे सा। तो राजा साहब ने बे लिजार वो चांदी रो नारेळ झलार कियो के वो दूजोड़ो भाई के आयो अन कियो के रेगो राजीपो। हाँ। भाई तो राणी आएगी, थाण कने बोले चाले, दोनों जणा बातां करो जण थाण राजीपो है, थाण कठे लड़ाई रियोड़ी है के। अरे सा। अब वो राजो कियो रे भाई, ए तो चौधरी गजब करी सा, ए तो चारों ही 4 लाख रुपयो कमाई लियो सा। वाकई में पारको है के? वाकई में पारको है। अरे सा। अब वो राजा साहब है जो चारों चौधरियां ने लाख लाख रुपयो दे दियो। अरे सा। एन कियो 4 महीनों के टणका देकर घोड़ा ले लो चारों भाई। अरे सा। एन कियो बापूड़ा थे म्हाणी नगरी हूँ के अठूं आगा जाती रहिजो के। थाणे गाँव आमा जात रो, ए 4 लाख रुपयो ले जो, चार घोड़ा ले जो, और कोई म्हाणी नगरी में कोई गरीब गुरबा ने कठी ठगो के। अरे। मैं तो राजो हो के। अरे। मने तो कई कोनी ठग्यो तो ही भाई, मतलब वसूली रेगा और म्हारे कोई चीज रो फर्क कोनी पड़ियो के। अरे सा। वा चारूं भाई ले लिया लाख लाख रुपयो घालियो ऊपरली जेब रे मांयने। चार घोड़ा। ए चार घोड़ा नारिया फणकरिया सा आपरे गांव हामा। अरे। ए आधा घंटा में मां सा कने आय रे बींदणी कने आय उतरिया। अरे। आय मां ने के हमलाया बे पइया। अरे। रुपया लाख लाख गड्डियां काढ़ी। केर के ए घोड़ा मां चार, ए 4 लाख रुपयो। हाँ, 8 लाख रुपयो और हाँ मां हीरा रा पारकू हीरा हाँ कोन्या। अरे। कांकरा तो कोन्या नी। के मां कियो वाकई में बेटा, थे तो म्हारा हीरा ही हो। अरे। थाने मैं कद कियो के थे कांकरा हो? अरे। क्योंकि थे मतलब ज्ञान लियो। अरे। थे संगति बढ़िया ही। थे सत री संगति करी और बढ़िया रा जोड़ा थे जा'र बैठा, अरे। जदी थे आज मतलब पारकू रिया। हाँ, ज्ञान लियो। ज्ञान लियो। अरे। हेर आज थे कठी अटको कोनी। अरे। हेर एड़ा बेड़ा जाय कने बैठता, नशा करता, उल्टे रास्ता जाता, कुगेले जाता, जणे तो आज ढाणियां के उड़ती के। अरे। ए ढाणियां के जमती कोनी। अरे सा, भला मिनखां री भली सोच। भली सोच। भली संगति। भली संगति। जदी वे हीरा बणिया पारकू। पारकू। नीतर खोटा सिक्का बणता। तो ई कहाणी आई सीख मिले सा कि कीं रे हाथे भी आपां मतलब बेवां करां तो एड़ा रे हाथे बेवो कि आपां बीं कनूं दो ज्ञान ले सकां। उठक बैठक। पण यूं नी कि आपां बीरूं जिंदगी बिगड़ जावे आपणी और आपां गलत रस्ते जाओ परा। अगर एड़ा रे भेळा है तो बेने छोड़ दो, अलग रस्तो कर लो। हाँ, बढ़िया रे जोड़े। बढ़िया रे जोड़े बेवो, ताकि वो आपां ने भली बात बतावे और बीरूं आपां दो बात बढ़िया सीख सकां। बढ़िया ज्ञान मिल जावे। कहानी में अगर थोड़ी बहुत भी आपां ने प्यारी लागी रे आपने तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करजो, चैनल ने सब्सक्राइब, फॉलो जरूर करजो। राम राम सा। राधे राधे, जय श्री कृष्णा, thank you.